हमर घर भी ये, हाँ, अइसन प्रकार के दुर्घटना हो सकत हे। ते पाय के हमन ह बार बार छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी आप मन ला सचेत करत हन कि ये निकम्मा सरकार मन ला इहाँ ले खेदव, बाहर भगाव, इहाँ के बाहरी आदमी मन ला बाहर भगाव। जब से ये बाहरी आदमी मन छत्तीसगढ़ शांत प्रदेश में आए, तब से इहाँ के शांति आज छिन चुके हे। आखिर काकर नजर लग गे हे छत्तीसगढ़ ला? ते पाय के आज अतना बड़े दुर्घटना होय हे, ओकर लिए आज हमन महक यादव के श्रद्धांजलि के लिए आज हमन सभा आयोजित करे हन, जेमे छत्तीसगढ़िया क्रांति सेना व जोहार छत्तीसगढ़ पार्टी व सर्व छत्तीसगढ़िया समाज आज स्वामी आत्मानंद स्थल में आज पाटन में सकलाए हन। अउ मैं समाज के उन ठेकेदार ला भी मैं आवाज बुलंद करत हूँ ओकर लिए भी कि एमन ह बार बार रोजी अउ बेटी में लिप्त हे, जबकि अइसनहा बड़का दुखद घटना जब होथे तो ये मन समाज में खुसरे रहिथे, बाहर नहीं निकले घर से। तो मैं उन ला भी अपील करत हूँ कि कम से कम अइसनहा प्रकार के घटना में तो घर से बाहर निकलो। ये छत्तीसगढ़िया समाज ला तो एक संदेश देवो, बाहर के कोनो भी प्रकार के घटना होथे तेमे आप मन निकल के बड़ा बड़ा वाहवाही लूटथो, लेकिन आज ये प्रदेश हमर दुर्ग जिला में होय हे, बड़का शर्मनाक घटना हे। हमर छत्तीसगढ़िया बेटी महक यादव जे कहीं नहीं जाने, नौकन्या भोजन खाए बर गे रिहिस हे, जेमे हमन नवरात्रि में हमन नौकन्या भोजन खिलाए बर ओमन ला बुलाथन, नौकन्या भोजन खिलाए बर गे रिहिस ओमन खाए बर, अउ शाम तक घर वापस नहीं लौटिस। ओकर निर्मम हत्या कर दे गिस, ओकर शरीर के साथ दुर्व्यवहार करे गिस, उनला सिगरेट से जलाए गिस, ओमन ला तेजाब से जलाए गिस। अतनहा बड़का घटना छत्तीसगढ़ में शर्मनाक घटना हे। अब ये केवल नशाखोरी से होवत हे। अइसनहा घटना कोनो भी बिना नशा के नहीं कर सके, अतना बड़े दुस्साहस कोनो भी आदमी नहीं कर सके। ये केवल नशा के कारण होवत हे। हम तो सीधा सीधा छत्तीसगढ़ सरकार ला टारगेट करत हन कि ये शराब अउ तमाम नशा के कारण ये घटना होवत हे। हम आम जनता से अपील करत हन कि ये सरकार ला आघू मजा चखावे, अउ हम सच्चा श्रद्धांजलि देवत हन हमर महक यादव जी ला। जोहार। छत्तीसगढ़ महतारी के जय बुला के हमन ह 2 मिनट के मौन धारण करबो हमर महक यादव जी बर। ओकर बाद छत्तीसगढ़ महतारी के पुनः मैं जय बुलाहूँ, तो आप मन ह अपन मौन धारण ला तोड़ सकत हो। ओकर बाद ये दिया ला हमन ह आत्मानंद के चौखट में रखबो। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो बुढ़ा देव की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय।